चल, ले ना डोकरी, हमर संग ले ना, एक कनी नाच ले ना वो। अउ ई उमर में कहाँ नाच पाहूँ बाबू, लव, लव कहत हों त लव। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं बनवारी आप सबो झन के पाँव परत हूँ और हमर वीडियो में अतना मया और दुलार बनाए रखे बर आप सबो झन के धन्यवाद। और वीडियो ला शुरू से लेकर आखिर तक जरूर देखो, काबर कि लास्ट में हमन जम्मो कमेंट करोइया मन के नाम और गांव के नाम ला पकड़बो। अरे डंगना, लगत हे यही ह लड़की घर कस लगत हे रे। ये डीजे घलो माढ़े, बाजा घलो हे, इही हर कस लगत हे। चलो, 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 यही मेर भाका नाचबो। हाँ बनवारी भाई, ये लड़की घर कस लगत हे, पूरा सजा धजा हे, डीजे उजे सब घलो बाजत हे, इही हर कस लगत हे। चल, चल, यही मेर ना डीजे चलवा, यही मेर भाका नाचबो। टूरी मन घलो निकल के देखही ना, त खुश हो जाही। एक आग से मन पट पट जाही। चल, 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 नाची। हैं? ये कैमरा वाला न कहीं? ये सारा कैमरा वाला कहाँ हो रे? चलो रे, कैमरा वाला फिटिंग कर, चला रे, चला रे, जल्दी नाचो रे। ये लड़की हरे, ये, चला, चला। हाव, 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 लगात हवन गा, लगात हवन गा। ये कैमरा वाला मन तो आ गे। ये सारा डीजे वाला कहाँ? ए डीजे वाला, आ रे सारा कहाँ हस रे? कहीं मद वद पी के गिर गिरा के हस लगत हे। कहाँ हस रे सारा डीजे वाला? ए सारा डीजे वाला, कहाँ रे ते अतका टाइम ले रे? ये लड़की वाला मन घर के आघू में आ गे ने, हमर बाजा घलो नहीं बाजत, डीजे हे, हैं? कहाँ गे रहे ते? अरे सारा हो, खान पियन घलो दिहा कि मार डारिहा भूख में रे। सारा हो, एक तो खाए पिए में नहीं देत के, खुद के पैसा में ढाबा में खा के आत हूँ, और कहाँ मरत रहे कथस सारा नीता। हाय, खान करे, हाँ ले, ले, ठीक है सा। ले से चल, चल, अब गाना चला दे। लड़की वाला मन के घर के आघू आ गे ने। चल, चल, चला, नाचबो हमन, चल, चल। चला सारा हो, नाचा, गाना चालू करत हूँ मैं, चला। अरे यार, नाच नाच के थक गए ने। ये टूरी घर वाला परिछाए बर काबर नहीं आत यार? वहाँ ये डोकरी मुड़ा रे देख मुड़ा थे, हमर नची रे, परिछाए बर लेके नहीं आत। ए डीजे ला बंद कर दे ते गाना ला रे। ये डोकरी ला चमकात हो रोक। रे, रे, डोकरी हमरे संग आथे कस लगत हे। अरे, कैसे हो डोकरी दाई? तुमन परिछाए बर गया किसे ले हमन ला, हैं? यार, नाच नाच के हमर टोटा सुखा गे रे। पानी वानी नाश्ता वास्ता दिहो कि नहीं दिहो? पानी वानी नाश्ता वास्ता? अरे कोन हो रे बेटा हो? काबर नाच मरत हो तुमन ए मेर? यार डोकरी, दारू हमन पिए हन, अउ नशा तोला चढ़ गे का हो? कोन कथस हमन ला? हमन तोर घर के दामाद, दामाद होने वाला, समझ गे? जा, ते हमर बर पानी अउ नाश्ता के व्यवस्था कर, जा। बोल दे, बराती आगे से करके। नहीं जानत हस कहते हैं, बराती आए, बराती हाँ। बराती? काकर घर बराती आए हो रे बेटा हो तुमन? ये डोकरी, कैसे कैसे तो उल्टा सीधा बात करत हो तो? काकर घर बराती का बात? तोरे घर बराती हन, तोरे मुहटा में नाचत हन तो। लगत हे बेटा हो, तुमन ज्यादा दारू वारू पी डारे हवा रे। जाओ बेटा हो, जावा सुतिया घर में रे। देख डोकरी, ते उल्टा सीधा झन बोल ना, हमला मतवार सतवार। हमन अभी चल देबो ना वापस, त तोर बेटी ले ना, अउ कोई दूसर ब्याह के नहीं ले, समझ गे? ओ घर में बैठे के बैठे रह जाही, समझ गे? फिर तोर परेशानी बढ़ जाही। तेकर ले हमन कहथन, ते हमन ला परिछा अउ जल्दी से हमला नाश्ता पानी दे। भड़वा टुरा हो, तुमन ला बार बार कहत हो समझ नहीं आते रे, फिर उल्टा सीधा बोलत हो। भड़वा हो, हमर का बिहाव नहीं होते, हमर का छट्ठी करता है, छट्ठी, समझे? हैं? तोहर का बिहाव नहीं होते? त काकर के बिहाव होथे? हमन समझत रहेन, तोरे घर बिहाव होथे, तोरे घर बराती आके तोरे मुठा में नाच परत हन अउ नाश्ता पानी मांगत हन। काकर के बिहाव होथे त? ए टुरा हो, तुमन काबर ए मेर डीजे रोक के नाच मरत हा रे? ए डोकरी दाई ल का परेशान कर मरत हा? ओती बरतिया घर के मन हमर इंतजार कर मरत हे। जल्दी आतिन त परिहाते, नाश्ता पानी देते, नाश्ता जुड़ाते खाते त। साला हो, तुमन ए मेर नाच मरत हा। चला, चला जल्दी। देख न गा, एमन ला कतका टेम ले समझात हंव, हमर गा बिहाव नइ होत रे बाबू हो, बिहाव नइ होत, जाव तुमन, छट्ठी करत हन कहत हन। तेमन दारू पी के उल्टा सीधा बोलत हे, तोर बेटी घर में ले जही, हमन वापस चल देते, फलाना ढिकाना हे कहत हे। ले जा गा एमन ला, मतवार टुरा मन ला। ले ले वो, ए लइका मन के तरफ से मैं तोर माफी मांगत हंव। ए लइका मन जादा दारू मन महुआ पी डारे हे, ले ले, एमन ला होश हवास नहीं ले, मैं माफी मांगत हंव। चला रे लइका हो, जल्दी चला, लड़की वाला घर के मन इंतजार करत, चला जल्दी आवा, चला। अरे, कहाँ लड़की रे, बता तो, ए ले, फेर भाग ले। ले ओ डोकरी दाई, हमला माफ कर दे ओ, हम थोड़ा दारू पी डारे हन, हम अपन नाती समझ के माफ कर दे ओ, ले ओ। ले, ले भाई के बेटा, ले, ले, का हो जाथे गा, ले, मन महुआ पिए हो जाथे, ले। तो ले, ले ना डोकरी दाई, हमर संग ले ना, एक कड़ी नाच ले ना ओ। ओ, ई उमर में कहाँ नाच पाहूँ रे बाबू? लो, लो, कहत हो त लो। ले, ले जी डीजे वाले, ले। डोकरी दाई हमर संग नाचो कहत ले, जल्दी गाना चालू कर ले। हाँ, हाँ, नाचा सारा हो, नाचा। अरे, डीजे वाला, यही घर पक्का लड़की घर हे। चल, चल, मस्त, मस्त गाना चला। भाखा में नाचे, चल, चल। अबे ये बनवारी। अरे तो चुपचाप रह रे यार। हम नाचत हन तोर बराती में, ते चुपचाप रह। चल, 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 चालू कर, चल। अबे सारा हो, नचई बंद करा तुमन, सारा निता हो। अरे बगलू भाई, तो डीजे ला काबर बंद करा दे? तोर बिहाव हो के अतका जल्दी हे, तो डीजे ला बंद करवा के जल्दी बिहाव हो के सात फेरा लिहो का भौजी संग में। अबे सारा बनवारी, बिहाव तब तो हो, जब लड़की घर तक पहुंचन देबे तब। सारा काकर काकर घर के आगू में आके नचवा मरत हस तेहर। अरे यार, कैसे बात करथस यार? ये तो लड़की घर हे का? अरे डीजे उजे लगे हे। ये नहीं हे का लड़की घर? मैं तो ये लड़की घर हे का, का नाच मारत रहे यार। नहीं हो बे सारा मतवार, तोर भौजी घर वो पारा में हे, समझ गे, बड़ दूर बाँचे। चला जल्दी जल्दी चला। हाँ? तो यहाँ का होथे मगलू भाई? यहाँ तो डीजे उजे लगे हे। कछु होत होही ना बे सारा, डीजे लगे हे मतलब यहाँ बिहाव होथे। होत होही कछु छट्ठी वट्ठी, बर्थडे वड्डे, सारा कहीं के। चल, चल, जल्दी चल। त संगवारी हो, हमन ला कमेंट करइया हे जितेन चंद्रा, मिष्टी जांगड़े डोटकी बिल्हा से, नकुल कुमार साहू ग्राम तुसमा से, यशवंत यादव ग्राम परसापाली, बलराम कश्यप ग्राम बांधा जिला मुंगेली, मुकेश भार्गव ग्राम पेंड्री जांजगीर, विजय चौहान ग्राम सुनसुनिया से, सुशीला निषाद ग्राम पुटपुरा, बिहारी लाल साहू जिला कोरबा, धर्मेश सिंह राजपूत। त संगवारी हो, हमन ला अभी तक लड़की के घर ह नइ मिले, मतलब हमर भौजी दुल्ही डौकी के घर नइ मिले हे, त एकर पार्ट चौथा घलो आने वाला हे, त ओकर घलो इंतजार करो संगवारी हो, बहुत जल्दी लेके आबो।